और हम भरिया साईं रोज़े धनी किए हेडी जुदाई अजमा के बड़ी खुशहाल कयो मंझ ख़ाब खणी हियो बानी पंजिया जो पार मिठा जाल मजा आधार मिठा अघाया जी उछगार मिठा जाल मजा ये शेरा शेखुल इस्लाम वल मुस्लिमीन हजरत मशहूर वाले सरदार हथ में बघड़ा वतन की अवड़ा साईं हजरत कासिम के चली कंधु की खड़ा हथ में बघड़ा वतन की अवड़ा साईं हजरत कासिम के चली कंधु की खड़ा पंजा अफ़ाल ॾिसी है हथड़ा हड़ा मारे मरबुआ जी मयार मिठा जाल मजा आधार मिठा अघाया जी उछगार मिठा जाल मजा वसंदीवा नयाए मिठा तेता पंजी निगाह नाए मिठा सिके सां मुंहिंजो नाले अल्लाह मिठा बेवाह विली न विसारे मिठा अजाल मजा चो सल्लल्लाहु वदा पाणी ओड़े वारनि सां सुठो सलूक रखो जे पीउ मां जेरा थी त भाग वारो अबो अमड़ जेरा थई न खुदा जो कसम तू वक्त वारो इन्हनि जो कदुर कजाए जे अबो वी त अबो वरी न मिलंदी जे अमड़ वई त अम्मा वरी न मिलंदी वरी सिक दे जो नालो ॾिसण जे लाइ चेहरो ॾिसण जे लाइ वरी सिक दे पियो वरी अम्मा अबो मोटी न ईंदी ओ मिठा पीउ मां जे रुके चेहरे खे ॾिसी हज जो सवाब वरी ॾिसी वरी ॿिए हज जो सवाब वरी 100 भेरा ॾिसी त 100 हजनि जो सवाब हाँ अबे अम्मा जी खिदमत कर पंहिंजे पाड़े ओड़े वारनि सां सुठो सलूक रख कंहिंखे दिलि न ॾुखाए कंहिंखे ईज़ा न पहुचाए ओ मिठा जेकॾहिं पुॼई त चङाई कर भला जे चङाई नथो करी त कंहिंजी दिलि न ॾुखाए कंहिंसां नाजाइज़ी नाइंसाफ़ी ज़ुल्म न कर पराओ टको हुजे पाई हुजे उहा बि पराओ हक़ न खा छो त अल्लाह वटि पुछाणो ॾाढो ॾुखियो थिए खुदा हिकिड़ी ॾंदण जेतिरी काठी पराई जे करे न ज़ुल्म सां फबाए ॾंदण जेतिरी काठी उन जे बदिले में उन खे दोज़ख जी बाहि आहे ओ मिठा जेकॾहिं मदीने वारे जो सच्चो आशिक़ आहीं त फर्मा बरदार थी वञ सुन्नत जे मथां अमल कर शरीयत जे मथां अमल कर दीन वारे रस्ते ते हल दीन वारनि सां यारी रख दीन वारनि जी मजलिस में वञ त तोखे अल्लाह मिले अल्लाह जो हबीब त पाणे ईंदुमि पर आऊं बि कुझु अॻ भरी थिया मतां चए भलो कमीणीअ मां की न थियो